करोड़ों के मालिक हो के गोली। बादल में नजर से ताजदार आया था, कहते ये दोनों मेरे आंगन में आए और आने के बाद जैसे मुस्तफा मेरे घर में आए हैं मेरा घर नूर अला नूर हो जाता है। मुझे मुस्तफा ने देखा, मैंने आका को देखा, मैं दौड़ के कदमों पर लिपट गया। महबूब यहाँ आने की तकलीफ की, हुक्म कर देते मैं उड़ के मदीने आ जाता, मुझे बुला लिया होता। नबी ने कहा जुनैद ये सोच रहे हो कि मेरे बेटे ने जो वादा किया है वो सच्चा होगा कि नहीं? अगर होगा तो कब होगा? कयामत कब आएगी? सुन, अपने बेटों पे किया हुआ एहसान हम बाकी नहीं रखते हैं। कयामत जब आएगी आएगी, आज ही हम तुझे दुनिया के अंदर विलायत का ताज अता करने के लिए आए। नारे तकबीर, नारे रिसालत, मसलके आला हजरत, फैज़ाने सरकारे मदीना, अज़मते मुस्तफा, मुफ्ती हम्मास अल क़िबला, नारे तकबीर, नारे रिसालत। आज ही हम तुझे ये अजमतों का ताज पहनाने आए हैं, ये रिफतों का ताज पहनाने आए हैं। अल्लाह अकबर। जुनैद बगदादी की आंख में आंसू। आका फरमाते जुनैद मैं नहीं आया हूँ, हसनैन का बाबा भी आया है, ये जो खड़ा है ये अली है। अल्लाह अकबर। देखो तो सही, मैंने कहा था कभी हारना भी जीत होता है, कभी जीतना भी हार हो जाती है। हर किसी से रेस में आगे निकलना अच्छा नहीं होता, किसी से पीछे रहना भी अच्छा होता है। हमेशा जीत के ख्वाब न देखा करो, कभी हार के भी देखा करो। जब सुबह का सवेरा हुआ है, वो जुनैद जिसे दुनिया ठोकर मार के आई थी, आज बड़े बड़े औलिया इसके दरवाजे पे बैठे हैं, बड़े बड़े ताज वाले इसके आगे झोली फैला के बैठे हैं। जुनैद ने दरवाजा खोला, ताज वाले भी लाइन में खड़े हैं, रुतबे वाले भी लाइन में खड़े हैं, इल्म वाले भी लाइन में खड़े हैं। जुनैद ने बाहर निकल के देखा, शान वालों को देखा, तुम कैसे आए हो? कहा जुनैद नजरे करम इधर भी कर, नजरे करम इधर भी कर। कहा तुम्हें कैसे पता चला आज जुनैद इस मंजिल पे है? कहा जुनैद तुझे क्या लगता है आका आए हो और खुशबू लाई हो? मुस्तफा आए थे, हर गली के दिल में आका की खुशबू महकने लग गई। अल्लाह अकबर। हज़रत जुनैद बगदादी कहते हैं मैं तो हैरत से देख रहा था ये हुआ क्या रात ही रात में। कहते मैंने देखा एक कोने से आवाज आई, वो कह रहा था जुनैद अब तो वादे पर यकीन हो गया होगा। कहते मैंने मुंह उठा के देखा तो वही कमजोर सैयदजादा था। मैंने इसलिए कहा हर किसी से जीतना अच्छा नहीं होता, कभी किसी से हारना भी अच्छा होता है। हमेशा जीत के लिए ना दौड़ो, कभी हार भी लिया करो। और अपनों से हारना ही अच्छा होता है। एक जिद पे अकड़ के मत बैठना। कई घरों को आग लग गई यार, कई घरों को आग लग गई। सिर्फ इतनी जिद के बेटी की चौखट पे नहीं जाना है, क्योंकि हमारे समधी ने बात कर दी, कह दी। तुम ऐसी कसम खा के बैठ गए, अपनों के दरवाजों पे जाना छोड़ दिया। कई बेटियों के फोन आए, कोई ताबीज तो होगा कि भाई बुलाने आ जाए। कहा क्योंकि एक दिन मेरे शोहर से अनबन हो गई थी, 10 साल हो गए मैंने भाई का चेहरा नहीं देखा। तुम ऐसी जीत की दौड़ लगा के बैठे हो। अगर तुम बहन के दरवाजे पे, बेटी के दरवाजे पे चले गए तो तुम हार जाओगे, और नहीं गए तो जीत जाओगे। और तो आम कर रहे हो मुंह ऊंची करने का। बहुत पा लिया तुमने रुतबा बेटी के दरवाजे पे 10 साल तक न जाकर के। यहां जीत की कसम न खा, यहां हार जा। जा चला जा बहन के दरवाजे, जा चला जा बेटी के दरवाजे। तू शायद नहीं जानता, जब बेटी मुस्कुराती है मदीने वाले मुस्तफा की फातिमा मुस्कुराती है। खाली नारे लगाने से अली वाला कोई नहीं है, खाली नारे लगाने से हुसैनी कोई नहीं। मजा तो तब है जब हुसैन की ज़ैनब जैसा प्यार करके दिखाओ। हाँ, जब अली से बेटी ज़ैनब की तरह प्यार करके दिखाओ तब वो अली वाले होते। वरना नारे अली के, नारे गुलामे हुसैन के, और बहन को 10 साल से नहीं देखा, नहीं देखूंगा तो मुझ नीची हो जाएगी। ये दौड़ अच्छी नहीं है यार। हार जाओ यार, हार जाओ, पीछे हट जाओ, तोड़ दो अपनी जिद, जाओ अपनों के दरवाजे पे। खुदा की कसम याद रखना, तेरी खुशी में तेरे लाख यार हो, मजा नहीं आएगा। कोई ना हो, तेरी अपनी सगी बहन खड़ी हो, तेरी बेटी खड़ी हो, तेरी माँ हो, तेरे बाप हो, तेरे भाई हो। इन लोगों में जो अल्लाह खुशियां अता फरमाता है वो कायनात की भीड़ में अल्लाह खुशियां अता नहीं फरमाता है। इसलिए कभी हार भी जाया कर। नहीं नहीं, मुझे अपने बाप से बात नहीं करनी है, उसने थप्पड़ मारा था। आप पक्की कसम खा के बैठे हो, थप्पड़ मारा था, बात नहीं करनी ना।
یہاں ہار جاؤ، یہاں جیتنا نہیں ہے، یہاں جیتنے والے ہار جائیں گے، یہاں ہارنے والے جیت جائیں گے۔ یہ یاد رکھنا، رشتے نبھا کے چلو، اپنوں کو منا کے چلو۔ اسلام اتنا پیارا مذہب ہے، اگر ہم صحیح سے اسلام کو فالو کرنے لگے نا، کسی کو تقریر کرنے کی ضرورت نہیں، کسی کو دلیلیں دینے کی ضرورت نہیں۔ کتنے لوگ تو حضور کا کردار دیکھ کے، حضور کا کردار پڑھ کے مسلمان ہو گئے۔ وہ ایک انگریز نے کلمہ پڑھا، اس سے پوچھا تو نے کیا پڑھا؟ کہا حضور کی زندگی کا ایک باب پڑھا۔ وہ کون سا باب تھا؟ کہا حضور کے زمانے میں کسی شخص کا بیٹا غائب ہو گیا، اس نے آ کے کہا تھا یا رسول اللہ بچہ نہیں مل رہا ہے۔ کسی نے اٹھ کے کہا اس کا بیٹا فلاں جگہ کھیل رہا ہے۔ وہ جیسی اتنا سنا دوڑ لگا دی۔ حضور نے فرمایا کدھر جا رہا؟ حضور بیٹا دوپہر سے کھایا ہے، تلاش کرنے جا رہا ہوں، مل گیا ہے نا؟ حضور دل نہیں مان رہا ہے، جدا ہے ماں تڑپ رہی ہے صبح سے۔ حضور نے فرمایا ٹھہر، جا رہے ہیں نا، جائے نا تو اپنے بیٹے کو بیٹا کہہ کے آواز نہ دینا۔ وہ چونکے یا رسول اللہ میرا بیٹا ہے، بیٹا نہیں کہوں میں؟ فرمایا ہاں تیرا بیٹا ہے، لیکن نام لے کے آواز دینا، بیٹا مت کہنا۔ اب اسلام دیکھے کتنا خوبصورت ہے۔ کہنے لگے کیوں؟ کہ ہو سکتا ہے جہاں تیرا بیٹا کھیل رہا ہے اس میں یتیم بھی کھیل رہے ہوں، یہ بھی ہو سکتا ہے وہاں ایسے بچے ہوں جن کے سر پہ باپ کا سایہ نہ ہو۔ اگر تو بیٹا کہہ کے آواز دے گا تو کسی یتیم کے دل میں یہ خیال آ سکتا ہے کاش میرا باپ ہوتا وہ مجھے وہ بیٹا کہہ کے آواز دیتا، آج کلیجہ ٹھنڈا ہو جاتا۔ نوجوانوں ایک بات کہہ جاؤں، اللہ نے ماں باپ دیے نا، ان کی عزت کرنا۔ بیٹا کہنے والے ماں باپ کے سوا دنیا میں کوئی نہیں ہوتا ہے، کوئی نہیں ہوتا۔ اور جتنا سکون لفظ بیٹا میں ملتا ہے نا، علامہ، فہامہ، محقق، مدقق، مفتی، مفسر، محدث، کسی میں اتنا مزہ نہیں آتا جتنا مزہ ماں باپ کے لہجے سے نکلنے والے بیٹے میں آتا ہے۔ خدا را باپ ہے تو عزت کرنا۔ حضور نے کہا بیٹا مت کہنا۔ اگر تم نے بیٹا کہہ کے آواز دیا تو کسی یتیم کے دل پہ یہ خیال آ سکتا ہے میرا بھی باپ ہوتا نا بیٹا کہتا، میں بھی دوڑ کے جاتا۔ خدا کی قسم جو یتیم کے احساس کا اتنا خیال رکھتا ہو وہ لوگوں کے حقوق کا کتنا خیال رکھتا ہوگا۔ یہ جو جوڑا جاتا ہے ہمیں کہ یہ آتنکوادی ہیں، یہ ایسے ہیں، یہ ویسے ہیں، اسلام سمجھو۔ خدا کی قسم تمہارے جوان کا کوئی ہاتھ پکڑ کے ہلا دے تو ٹارچر کیا جا رہا ہے، ڈرایا جا رہا ہے۔ تم نے فلسطین کے تڑپتے بچے نہیں دیکھے، وہ بھوک سے بلکتے بچے نہیں دیکھے۔ ہم کہتے ہیں انسانیت کا ساتھ دو، جدھر انسانیت کھڑی ہے ادھر کھڑے ہو۔ یہ کدھر کا انصاف ہے بچوں پہ بمباری؟ یہ کدھر کا انصاف ہے کمزوروں کے ہاتھوں کو مارنا؟ ہم کسی آتنکوادی کے ساتھ نہیں، اس لیے کہ اسلام آتنک پھیلانے نہیں، اسلام آتنک مٹانے کے لیے ہے۔ اور جو آتنکوادی ہوگا اسلام سے اس کا کوئی لینا دینا نہیں، اور جو مسلمان ہے اس کا آتنک سے کوئی لینا دینا نہیں۔ خدا را اپنے اسلام کو فالو کریں، دلوں میں گنجائش پیدا کریں۔ کوئی یتیم مل جایا کرے نا، ہوتا کیا خود سوچیے ذرا۔ آخری بات ہے، اللہ آپ کو سلامت رکھ کے بتا دوں اگر اجازت ہو تو سننا چاہتے ہیں تو کہہ دیں ذرا یا رسول اللہ۔ مسئلہ کوئی نہیں ہے، رات کے 3 بجنے کو ہے، 3 بجنے کو ہے، ایسے کتنے بھی 3 بج سکتے ہیں، مگر یہ رات ہر رات نہیں آئے گی، یہ رات ہر رات نہیں آئے گی۔ خود بھی سوچو، کوئی رات موبائل میں گزر جاتی ہے، کوئی سونے میں گزر جاتی ہے، کوئی سیریل میں گزر جاتی ہے، کوئی ٹی وی، کوئی اسکرین کے آگے۔ آج کی رات تو جلسے میں گزر رہی ہے۔ اللہ قیامت میں کر پوچھے گا وہ رات کہاں گزاری تھی؟ مولا تیرے بغداد والے کے نام کی محفل میں گزاری تھی۔ کون کون آیا تھا؟ کہا مولوی تو آئے تھے لیکن تیرے محبوب کا شہزادہ بھی آیا تھا۔ ہاں، اور پھر جب سید سادے کی بات ہو تو پھر اعلیٰ حضرت کا وہ شعر یاد آتا ہے، تیری سرکار میں لاتا ہے رضا اس کو شفیع، جو میرا غوث ہے اور لاڈلا بیٹا تیرا۔ تو یہ ساتیں روز روز نہیں آتی ہیں۔ آپ تاج محل گھنٹوں دیکھ سکتے ہو، آپ جا کر کے چین کی دیوار دیکھ سکتے ہو، لندن، فرانس، ساری چیزیں دیکھ سکتے ہو، لیکن اپنی مرضی سے سید زادے کو نہیں دیکھ سکتے ہو۔ یہ تبھی نظر آتے ہیں جب یہ کرم کیا کرتے ہیں۔ اور ان کا اپنا معاملہ، بریلی کے امام نے کہا تیری نسل پاک میں ہے بچہ بچہ نور کا، تو ہے نور تیرا، تیرا سب گھرانہ نور کا۔ آخری بات میرے حضور نے فرمایا اگر تمہارے محلے میں غریب رہتے ہو اور تم کوئی خوشبودار چیز بناؤ، 2 باتیں کہیں۔ فرمایا یا تو ایسے وقت بنانا
जब गरीब के बच्चे सो गए हों, या इतना ज्यादा बनाना कि अपने बच्चों के साथ एक प्याली उठा के गरीब के घर तक पहुंचा दे। आज ये नजरिए नहीं रहे। आज तो सुई मांगने चले जाओ तो मियां सुई देने कोई तैयार नहीं। पहले मोहब्बतें कितनी होती थी, कोई एक के घर से आग लेता था, वो उसके घर से नमक लेता था, किसी के घर से चीनी आती थी, किसी के घर से शक्कर आती थी। आज मजाल है, अगर आपका नल खराब हो जाए तो पड़ोसी एक बाल्टी पानी देने तैयार है। कहने को उसका दामन नहीं छोड़ेंगे, आला हज़रत का दामन नहीं छोड़ेंगे। पकड़ा कब है तूने? धोखा दे रहा है तू अपने आप को, धोखा दे रहे हो। तुम्हारे अपने दिल से एक बाल्टी पानी गरीब के लिए नहीं निकलती है। एक मिनट किसी जरूरतमंद को नहीं दे सकते। बगदाद वाले के सारे नारे लगाने वाले, मैं तो दुआ है हमारी, और बरेली वाले ने सिखाई कादरी कर कादरी रब, कादरियों में उठा कदर अब्दुल कादिर कुदरत नुमा के वास्ते। हम तो जानते हैं कि कादरी होना मुकद्दरों की बात है, नसीबों की बात है, लेकिन जान उस बगदाद वाले को। आप एक दरिया के किनारे आए, कश्ती में बैठने के लिए इरादे से आए थे, दरिया पार करना था। आपने देखा कोई गरीब दरिया के किनारे खड़ा है और कश्ती वाला उसे धक्के दे के हटा रहा है। कश्ती देख के धक्के, कश्ती वाला धक्के दे के हटा। आप पहुंच गए, फरमाने लगे क्या हुआ? कहा इस पर पैसे नहीं और ये पार जाने की बात करता है। आपने अपने शागिर्द से कहा जल्दी दौड़ के जा और मेरे दरसगाह में सोने के सिक्कों की थैली रखी है, 100 सिक्कों की थैली मंगाई और कश्ती वाले को पकड़ाई। कहने लगे सुन, आज के बाद किसी गरीब को धक्का न देना, जिसके पास किराए का पैसा ना हो आज के बाद उसे अब्दुल कादिर के किराए से दरिया पार कराते रहना। किया कभी हमने? हम तो नल की कील निकाल लेते हैं ताकि पड़ोसन दूसरी बाल्टी पानी न पड़े। दिलों में जगह पैदा करो, कभी दिया करो। इस्लाम इतना खूबसूरत मजहब है, फरमाया क्या तो इतना बना कि गरीब के घर तक पहुंचा दे, या फिर तब बनाना जब गरीब सो जाए। इसलिए कि अगर तेरी खुशबू सूंघ करके गरीब के बच्चे ने अपने बाप से उसी चीज का सवाल कर दिया जो तेरे घर बना के, और बाप बेटों की फरमाइश पूरी न कर सका तो बेटे का दिल टूट जाएगा। फरमाया सुनो, मदीने वाला किसी का दिल तोड़ने नहीं आया, बल्कि टूटे हुए दिलों को मुस्तफा जोड़ने के लिए। ये इस्लाम की खूबसूरती है, ये है इस्लाम। इसलिए इस्लाम के करीब हो, समझे इस्लाम को, वाह वाह में ना जाए। ऐसा न किया कि वाह भाई मौज आ गई, बड़ा मुकर्रिर आया था, कुर्सी तोड़ गया, माइक फोड़ गया। ये सुबह तक करेंगे, दिल दिमाग हाजिर करके सारी बातें। कोशिश ये की, मैं जानता हूं 100 की 100 बातों पर अमल नहीं होगा। अगर एक बंदे ने भी किसी गरीब को खाना